भाई, सारे दर्शकां नै हाथ जोड़ कर राम राम, श्याम श्याम। आपके स्क्रीन पर तस्वीर देखो, या है 23 साल की प्रियंका नेहरा। प्रियंका नेहरा राजस्थान के पिलानी के घुमनसर कलां गाम की रहने आली। गलती माँ बाप नै या कर दी, अक जितनी या पढ़ना चाहवै थी उतनी पढ़ा दी। पढ़ण के बाद इसनै इच्छा जताई अक मैं सरकारी नौकरी की तैयारी करूँगी, तो या घरआळां नै झुंझुनू भेज दी कि जा तू उड़ै तैयारी कर लिए, कोचिंग ले लिए, के बेरा बात बण जा, तेरे मन में नौकरी करण की है तो नौकरी कर लिए। हर माँ बाप या कोशिश करै है कि भाई औलाद बढ़िया तै बढ़िया कामयाब हो। भाई कईयां में काळजा ना होता, वो काळजा क्यों नहीं होता, थमनै बेरा है। छोरी घर तै बाहर नहीं भेजी जाती, ब्याह थ्या की घाल दे हैं तावळा ए। भाई अपनी निगरानी में रह, बाळक बिगड़ै कोन्या, भाई इज्जत का बट्टा ना लागै। इसके कारण कई माँ बाप अपने भाई पढ़ना हो तो उरै पढ़ ले, गाम गुआंढ में जितना पढ़ना, फिर अपना ब्याह थ्या घाल ले, अपना आगे जाई पढ़िए। हो है कि नहीं हो या बात? करड़ा काळजा करके कई माँ बाप इसे गोझ म्ह तै खर्चा भी लावैं और कति खुली छूट कर दे हैं बाळकां की, लड़का हो चाहे लड़कियां की, विशेषकर लड़कियां की, भाई हम लड़कां तै कम लड़कियां नै क्यों राखां? पढ़ बेटा जितना पढ़ना है, पढ़ बेटी जितना पढ़ना है, हम खर्चा लावांगा जी, कितै गूठा टेक के हमनै पैसा ल्याणा पड़ो। पीजी का भी भरणा भाई, कोचिंग का भी भरणा, हर जितना टेम लागै वो टेम भी सवांगे। लोग बाग न्यू कहेंगे छोरी घर नै बैठा राखी, उम्र होण लाग रही, उसनै भी बातां नै महसूस करांगे, लेकिन कामयाब होणा है बेटी तन्नै, तू कामयाब हो। माँ बाप जिसकी मेहर हो बेटी में, वो न्यू कह रहा है। लेकिन आजकल की या पीढ़ी इतनाक भी माँ बाप का कष्ट का गुणसान नहीं रखती। और जितनी भी ये लड़कियां की सहेलियों हैं, जिनके मन में न्यू है कि मेरा भाई की बात इस मेरी सहेली गैल बण जा, सब तै बड्डा बिघन तो वह गेरै। 23 साल की प्रियंका अपणा माँ बाप का पिछला 23 साल का प्यार नै भूल गई और अपने सहेली के भाई के साथ प्रेम कर बैठी। सहेली नै धीरे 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 सिचुएशन ऐसी क्रिएट कर दी, ऐसा जाल में फंसा दी कि प्रियंका अपने सहेली के भाई के अलावा किसी का नाम मत ना ले। माँ बाप न्यू कह पढ़ण खातर भेजी थी, तू झुंझुनू भेजी थी कोचिंग देण खातर, अक पढ़ लिख के कामयाब हो जाएगी, तन्नै यो के करै उड़ै जाकर, ये कर्म करण गई थी। लेकिन माँ बाप की भाई की बात तो कान पे बैठण ना दी। ब्याह करूँगी तो सहेली का, मेरी याड़न है, याड़न का भाई का गैल। भाई याड़न थी, उसनै बढ़िया सारा इतना अपना हिसाब तै बात बता राखी, और आस्ते आस्ते बात बता के फिर फोन नंबर एक्सचेंज करवा दिया, बात करवाण लागी। ये टेम इसा आयो हो भाई, थमनै सर चढ़ के बोलण लाग जा है प्यार प्रेम। उसके बाद माँ बाप कुछ दिखै कोन्या, या दुनियादारी फोकी लागण लाग जा। सर्प जिस खपचड़ा में फंसा है कुछ दिन के लिए, वो सर के ऊपर ई ढाळ हावी हो जा है कि भाई और किमे दिखै कोन्या। तो प्रियंका की भी परिस्थिति भाई, माँ बाप न्यू कह अक बढ़िया तेरा कैरियर के बारे में सोचा होगा, तेरा बारे में विशेषकर सोचा होगा कि तेरी जिंदगी बढ़िया हो। जब तो बीएससी करवाई, और बीएससी करवा के तन्नै कोचिंग की इच्छा जताई तो कोचिंग करवाण लाग रहा, नौकरी लाग जाएगी। उसके पाछै किस्से ढाळ तै अपना काम करिए, तेरा जी करया है वो करिए। लेकिन नहीं, बेशक माँ बाप नै कितनी पढ़ा दी, बेशक माँ बाप नै कितना खर्चा ला दिया, छूट कर दी हो, आज ताईं लाड प्यार तै पाली हो, पोसी हो, ब्याह करना तो इब्बे करना और उस्से गैल करना, अपनी याड़न का भाई का गैल, जिस गैल बातचीत हो। तो जो माँ बाप दी दिल खोल कर दुनियादारी की चार बात सुनकर छोरी छोरा तै कम ना रह जा, दोनों नै बराबर करके चालै, उसका गैल न्यू बणा ना मेरे भाई, उसका दर्द होगा, उसका सारी बात याद आ जाएंगे भाई, किस टेम घड़ी तक कितना काला हड्ड करके लोगां आगे हाथ पा जोड़ के ना धोरै ब्यूता, फिर भी लगाण लाग रहा। एक आस, सिर्फ एक आस, अक बाळक कामयाब हो जा, जिंदगी बढ़िया हो जा। माँ बाप न्यू चाहवै है अपनी औलाद नै कि भाई इसकी जिंदगी खराब हो जा। न्यू लिखण लाग रहे हैं लोग बाग भाई, झूठी शान के लिए ऑनर किलिंग कर दिया। शान के लिए नहीं मेरे भाई, माँ बाप की सबसे पहली इच्छा या हो है, अक जिस जगह पे ईब ये रागड़ गाण लाग रही है ना छोरी, अक मन्नै तो उरै ब्याह करना, उरै इसका भविष्य शायद सुरक्षित नहीं है। सुथरी ढाळ देखभाळ के वेल सेटल्ड लड़का देख ल्यांगे, उड़ै हो जाए। ये प्यार प्रेम तो ईब इसनै 12वीं होती है कर दी है इसका ब्याह। अक भाई जित पढ़ना उत पढ़िए, आगे जाके करिए, नौकरी करनी है तो माँ बाप की टेंशन उड़ै ही खत्म हो जाए, कोई अगला आपै भुगते। प्रियंका नेहरा की शुक्रवार देर रात नै 1 बजे इसके बाबू सुरेंद्र नेहरा नै कनपटी पर हथौड़ी मार के हत्या कर दी। एक महीना तै लगातार समझाण लाग रहा था, छोरी यो काम गलत सै, गलत सै, गलत सै। जो काम जिस करण खातर भेजी थी तन्नै उसके ऊपर ध्यान देणा चाहिए, लेकिन तू तो ये और पुआड़ा पाड़ के आई है, दगा करै। इसलिए ठीक है, इस रास्ता पर चाल पड़ी तो पढ़ाई गई या ता करवाणी सी तिसी, ये और किते लड़का देखण लागे, भाई तेरे तै ना डटा जा तो भाई परिस्थिति ऐसी हो रही है तो हम तन्नै ब्याह देंगे किते। साफ मना कर दिया कि मैं जिस छोरा नै थम देखण लागो गैल ब्याह करूँगा कोनी। के करै माँ बाप भाई, एक इसा नंगड़ दिखा है जिसकै धोरै जाती है छोरी, सारा उसका करियर बर्बाद होगा, साल भर पाछै माँ बाप का गोद्दा में आके रोवेगी। तो माँ बाप न्यू कहेगा ना, डाटेगा ना, अक नहीं, बढ़िया छोरा देख द्यां, बढ़िया घरां का देख द्यां, हाँ, बढ़िया तू पढ़ लिख ली, लायक बाळक देख द्यां। या इच्छा हो मन में माँ बाप का। माँ बाप औलाद का मन मार के राजी नहीं होता। एकली मेरी शान नहीं, बाळक के अंदर मोह है, उसका आगा का भविष्य देख के माँ बाप उसनै समझाण की कोशिश करै। लेकिन समझाण बुझाण का मतलब नहीं, दिमाग में तो फीड हो री सहेली के भाई की बात, अर सहेली नै बता राखी मेरा भाई तो इतना बढ़िया, बहुत। और जिन सहेलियां नै इस ढाळ के पुआड़े पाड़े हैं अर लोभ होया है कि मेरा भाई का घर बस जा, अर उसका खातर बड़ी संख्या में झूठ बोली है। अक देखो, मेरा घर में आवेगी तू, भाई छोरी तो वा भी किसे की याड़न है, वा भी तो ब्याह की जाणी है, उड़ै थोड़ी ना राहणी है, याड़न है तो जाणकारी है। यार, जाणकारी से अच्छा एक योग्य पति मिल जाए, वो होता होगा। ये जो हांडै टट बढ़ाता, जिसके बारे में झूठ बोल राखी है, पाछै साल भर पाछै 6 महीने बाद बात आगे आती है, हांडै रोळा माचता हांडै। पर माँ बाप तो न्यू कहे कि मन्नै तो गलती कर दी। ये कोई दिन का चढ़ाव है, ये चढ़ाव बाळक के बस में नहीं होता। या बात माननी पड़ेगी आपनै भी, हमनै भी। माँ बाप समझाण की कोशिश करै, जो ना समझै वै लेके भाज्जै हैं, फिर माँ बाप की इसी तिसी कराओ, इतना दिन मेहनत करी, फिर माँ बाप न्यू ये सोच्या करै, यार मन्नै क्यों ये सोच्या कि मैं लड़का के बराबर लड़की नै करूँ, छोरा बराबर छोरी नै करूँ, पढ़ाऊँ लिखाऊँ या नौकरी करणा चाहूँ, वा भी खुली छूट करूँ, मैं भी बाहर ही करती है ब्याह दूँ, अर होण लग गया यो काम। पहलड़ी बात होया करती है ना, पहले देखती भाई छोरियां जब ब्याह था, ब्याह दूँ, पढ़ाणा है कोना, वो तो एक अलग मानसिकता थी, लेकिन मानसिकता बदली, इब पढ़ाण भी लाग गए, लेकिन वापस परिस्थिति ऐसी आ गई कि लड़कियां बड़ी संख्या में इस ढाळ का घटनाक्रम अंजाम देण लागी, तो बारा करते ब्याहण लाग गए उल्टा है। अक बेरा ना भाई पाछै के होगा, म्हारा तो कोन्या काळजा, यो काळजा धीरे धीरे सबका खत्म हो जाएगा, तो इस ढाळ की वारदात आण लाग गई। तो ऑनर किलिंग कर दिया गया। माँ बाप नै झूठी शान के लिए बेटी के प्रेम नहीं पाणे दिया और उसकी हत्या कर दी। क्या सिर्फ यही कारण था? अक झूठी शान के लिए। शान झूठी हो है, किसे पीढ़ियां ताईं की इज्जत भ्रूण होती हो, सारा गाम में रुक्का पड़ जा। अक देखे वा खंदाई थी रे, इन्नै मास्टरनी हेडमास्टरनी बनाण, वा लेके भाज गई उसनै। अर छाती में पा ला राख्या ही, मैं कहूँगी उत्तै ब्याह होगा ना और कितै करूँगी। छोरा देखता हांडै है, लेकिन लात मारै है, चुसकण भी ना देती घर आळां नै। ये बात पड़ोस में जा जब के बीतेगी। सुरेंद्र नै इस बात का जिक्रा कर दिया था भाई। सुरेंद्र की घरआळी यानी कि प्रियंका की माँ और सुरेंद्र की साळी यानी कि प्रियंका की मौसी, ये दोनों भाई हैं सुरेंद्र का, ये एक के घर में ब्याह राखी थी। रात नै घटनाक्रम नै अंजाम दे दिया। 1 बजे के आसपास हथौड़ी मारी, या शुक्रवार नै रूस के कवाड़ बंद करके भीतर बंद हो गए थे। रात नै 1 बजे लिकड़ी, इतना बाबू नै बतला लिया था, विशाल इसके भाई का नाम है, प्रियंका का, वो भाई न्यू न्यू है, या तो कोनी मानना, गड़बड़ होगी। अरे इसनै तहकीकात कर ली होगी, जिस छोरे के साथ ब्याह करा है, उसका ब्योत श्योत के है, उसका स्टैंडर्ड के है, वो किस लेवल का है। अपनी औलाद नै नरक में जाता कोई भी नहीं देखना चाहता। बाहर लिकड़ा, विशाल भाई तै बात होएगी थी, मारे कनपटी पर हथौड़ा, पसर गी उत्ते होगी टैं दे। बोले, फूक्या हो इसनै और के है, फूकण की तैयारी करण लाग गया, अर्थी उर्थी बांधण लाग गया। देखो, एक बार मन में या आई कि उसका है, देखो, गलती होगी, या तो नहीं होणी चाहिए थी। फिर प्रेम जाग गया बाबू का, तो हथौड़ी मारे पर खून खान बहवै था ना देखी गई, एम्बुलेंस द्वारा कॉल कर दी। एम्बुलेंस वाले आए, इतने हो लिया था सिस्टम, वापस चले गए वो। सुबह मौसी आ गई, मौसी नै बेरा पाट गया। गौरव जो है मौसी का लड़का, प्रियंका की मौसी का लड़का, यानी कि सुरेंद्र की साळी का लड़का, उसनै बात का बेरा था, अक भाई बात या चाल रही है घर में, अक ये कोनी मानते, क्योंकि खुद सुरेंद्र नै गौरव का आगे जिक्र करा था, अक भाई तू समझा दे, तेरी मान ले। तो सारा घर का कह के छक लिया था, मानण का मतलब है नहीं। लेकिन क्या होया, मौसी जैसे आई, मौसी ने जिक्र कर दिया कि मन्नै तो देखो खून खन्नी ढाळ लाग रहा है, तो ये तो एक्सीडेंट नहीं है, तो मर्डर है। के बताओ, सुरेंद्र तो लापता हो गया, कालजा कोनी था, वह डर गया। सुरेंद्र की माँ थी और भी बालक चिड़क घर के थे, वे न्यू कहा भाई ऊपर छत पर ती उतरे थी, पैड़ियां पर ते थसड़गी, कनपटी लागगी, हो गया काम। इस बात ने स्वीकार करण खातर के लिए मौसी तैयार नहीं। मौसी ने अपना बेटा गौरव ते बता दी, गौरव ने रिपोर्ट दे दी, पुलिस वाला बुला लिया, अर्थी बांधण ला रहे थे, उत्ते पकड़ लिए, बंद करो भाई, ले गए पोस्टमार्टम में, पुष्टि होगी अक भाई चोट मारी गई, हत्या है, एक्सीडेंट नहीं है। सुरेंद्र गिरफ्तार कर लिया। बताओ, वो उकड़ू बैठा रखा है, मर्डर का, खुद की औलाद मार दी, इब उसका उम्र कैद ते उसने कौन बचा लेगा? हत्या कर रखी, हत्या की तो सजा मिलेगी। कितना क रोक लेगा, कितना क ना समझा लेगा। इब हर आदमी इस ढाल की परिस्थिति में आवे है कि अपना हाथ, उसते हाथ ते जुर्म हो जाए, म्हारा हाथ ते ना हो जाए कदे। अरे उसकी औलाद खराब होगी, म्हारी औलाद खराब ना हो जाए। तो इस चीज़ में एक बीच का रास्ता लिकड़ रहा है। बीच का रास्ता क्या है? 12 करती ब्याह की घाल दो, अगला आपको पढ़ा लेगा। भुगती जाएगी जित भुगतना हो। इस सोच ने बल मिलेगा कि नहीं मिलेगा? किन का कारण? निकम्मी छोरियां का कारण, जिसने घर का पढ़ण खातर भेजे हैं और वह जाके इश्क लड़ान लाग जाए, कैफे में बैठे हैं और पता नहीं कहाँ कहाँ। शादी के बाद जो चीज़ें होती है, शादी से पहले उन्हें अंजाम देने लग जाए। ये गंदी सोच की लड़कियों की वजह से अब 12 करते लोग उन्हें ब्याहण लाग जाए। ये मैं बड़ा बड़ा लेक्चर दे दूँ, अक भाई थम छोरियां ने भेजो भाई, खूब पढ़ाओ जितनी पढ़ानी, हर जित वह ब्याह करनी चाहवे, उड़ै ही कर दो। ये रास्ता भटकने का होता है। माँ बाप पढ़ाने खातर भेजते हैं तो पढ़ाओ, खुद कामयाब हो जाओ। कामयाब हो के थम घर आला, माँ बाप ते न्यू कहो मैं तो इस गैल ब्याह करूँगी, पाछे कोई नाटे, कह दियो भाई, किस्से ते भी कह दियो, कोई फालतू बोले उसका आगे दबड़का के कह दियो चाहिए, क्योंकि फर्ज पूरा कर दिया। माँ बाप ने कामयाब करने खातर भेजी थी और वह सारी उम्र सुख पावेगी। भाई घर आला जिस गरीब का भी घर में ब्याह खुद मर्जी ते करना चाहेगी, जिसका दो पीसा का ब्यूत नहीं है, खुद कमा के खुआ देगी उसने। माँ बाप का पेटा भर जाएगा। यो पेटा नहीं भरता माँ बाप का, जब वो गैर जगह, इसी जगह जाता औलाद दिखे है, जित भविष्य कति अंधकार में है, नरक है। साल भर पाछे भूत उतरा, घर पाछे दो दो बार थोड़ी होया करी प्रथा। बंध गए सो मोती, जित बन गई वा बांध दिए, वो बांध दिए। लड़कियां ने विशेषकर चेत कर लेना चाहिए जो इस ढाल ते अपनी सहेलियां ने जाल में फंसावा। लड़का ने भी देख लेना चाहिए भाई, परिवार ने मेहनत इस लड़के के ऊपर कर रखी, तो इसने एक जाल में ना लिया। कई लड़के कई जगह मुंह मार के our new लागन या लड़की है बिल्कुल, इसका तो पहले कोई प्रेम प्रसंग कोनी, इस गैल तो मैं ब्याह करूँगा, पर इसने अलझाऊँ क्यूकर, और उसका सारा हथकंडा अपना लिया जाए, भुला ली जाए एक किस्म ते। इतना बड़ा बड़ा वादे के उसमें अपने बारे में इतनी ज़्यादा अच्छाई, जो सारी झूठ हो वह दिखा करके फिर वह माँ बाप ते दगा करने लग जाए। झूठ मत ना बोलो तुम, तुम खुद कामयाब हो। कामयाब होकर लड़का भी अगर न्यू सोचे है कि भाई मैं तो लव मैरिज करूँगा, इसके गैल करूँगा, या कामयाब लड़की नहीं हुई है, तो कुण माँ बाप नाट जाएगा? एक लड़का कामयाब हो रहा है, वो आके एक न्यू कहे लड़की का बाप ते या परिवार ते मैसेज पहुँचावा है कि भाई मैं थारी लड़की ते शादी करना चाहूँ, कौन नाट जाएगा, मन्ने बताओ। बात तो उरै है ना, अंधकार में भविष्य की। ये रुक्का मारे हैं अखबार आला, टीवी आला, नहीं है, ऑनर किलिंग, ऑनर किलिंग, झूठी शान के लिए छोरी मार दी। ऐसी बात नहीं है मेरे दोस्त, लड़कियों को भी सोचना चाहिए। मारो मत मेरे भाई, नाता ही तोड़ दो, कांटा मार दो कति, हाथ जोड़ दो गाम राम आगे, मैं के करूँ, मेरी औलाद बस की कोनी भाई, मन्ने भाईचारा में फेर तै मिला ल्यो, मन्ने बड़ी कोशिश करी, भाईचारा मिला लेगा, किस्से की गारंटी कोनी। या आजकल की है ना, पढ़न घट जा है लोग बाग, गाम की गाम में कोई कोचिंग संस्था खोल ले, बढ़िया पढ़ाने वाला कोनी पढ़ी, शहर में जाएंगे, बैठना है उड़ै। या उम्र है, इसमें सारी ढाल की सुविधा लेनी है। कितने बच्चे जो 12 के बाद या फिर ग्रेजुएशन के बाद कोचिंग ले हैं, शादी से पहले गलत चीज़ों में इन्वॉल्व हो जाते होंगे। इनकी संख्या आप सबको अच्छी तरीके से पता है। जिक्र कर दूंगा तो लोगां ने भूंडा लगेगा, अक इतना परसेंट ले लिया तो कदे, बस बात ने उरै बंद करो। शर्म रही कोन्या, खान पान ही ढाल का होगा, चीज़ें कंट्रोल होती नहीं। पढ़ाण का नाम है लेकिन पाँव है ओयो के अंदर, कैफे के अंदर। क्या ही करें, क्या इज्जत माँ बाप की लेना, क्या समाज, संस्कृति, धर्म के क्या है? धर्म का तो मतलब है कोई ना। पढ़े लिखे हैं, नौकरी लाग जाए हैं, साइंटिस्ट, प्रोफेसर बन जाए हैं, उननै चीजें उनतै न्यू ना बेरा धर्म कहवै के है। पतिव्रता हिंदू धर्म में उसका मतलब क्या होता है, ब्रह्मचर्य जीवन के हो है, शादी से पहले गृहस्थ के कह है, वानप्रस्थ के कह, कोनी मतलब दुनिया, दुनिया स्वाद लेणे हैं बस, किसे उम्र में मिल जाओ भाई भाई, इसी तिसी कराओ। गया ना बाप ही, जिस बाप नै कांधा पे बैठा के बचपन तै औलाद पाली लाड प्यार तै, औरां नै बारा करते घाल दी। राजस्थान में तो, हरियाणा तो फालतू पटमेली है मेरे भाई, स्ट्रिक्ट है बहुत लड़कियों के ऊपर। लेकिन देखो माणस नै पढ़ाई, ग्रेजुएशन करवाई, बीएससी करवाई, लेकिन फिर कुबध करण लाग गई। के कर ले माँ बाप? इसे माँ बाप भी बिरले मिलेंगे जो खुल के न्यू कहें, "भाई पढ़ो जितना पढ़ना।" यो भी ब्याह दे तो आज कदे ना तो खुद जेल में जाणा था, ना या छोरी मरणी थी। कलेश कटाए, गलती करी ना। के मानसिकता लिकड़ेगी लोगों की, नहीं करना चाहिए। लड़कियों को सोचना चाहिए, लड़कों को भी सोचना चाहिए, तुम के कर रहे हो, थारी वजह से और लड़कियों, कितनी लड़कियों का भविष्य बर्बाद होगा। नमस्कार।